त संगवारी, आप मन थंबनेल देख के आए हे, मोला पता है। अउ यहाँ तक अगर आप मन आए हे, त आप मन ला पूरा क्लियर हो जाही कि ये कहाँ मिले रहिस हे, कैसे का है, ठीक है। मैं एला कुछ सवाल पूछूं, जेकर है जवाब दिही, ठीक है। हे तो संगवारी हो, राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, मैं रील बनाए बर तैयार हो गए हूँ। मैं कैसे दिखत हूँ, आप मन बतावा। अउ मैं ना अनिल ला बहुत टाइम से उठात हूँ कि उठ चल, वीडियो बनाबो, वीडियो बनाबो। ओकर कल के बर्थडे पार्टी अतकी ज्यादा हो गए कि हो ना, अभी सुतत हे, अभी 2 बजत हे। अउ मैं रील बना के आत हूँ, मैं कतका दिन ले रील नहीं डाले हूँ, वो मोर साथ नहीं देत हे। अम्मा, कहाँ है तोर छोटे बेटा? सुते हे। काबर हो? काल के पार्टी में मौज मस्ती करे हे रथिया। दादा, संगवारी हो, पार्टी ह ज्यादा हो गई। अम्मा, चल ना तो उठाबे। नहीं उठी ता। तोला 50 दहा, रील बनाए कबे ओला, चल। ये दोगला आदमी है, हम इसकी बात पर भरोसा नहीं कर सकते। तो हाँ। चल। चल। चल, चल, चल। चल। संगवारी हो, अम्मा 50 रुपया मान गिस। पंखा ल बंद कर। मतलब ते जागत हस? नहीं जागिया गा। ते काबर झूठ बोलत हस? मैं सुते रहे। चल ना, रील बनाबो। नहीं बनाओ। अम्मा 50 रुपया मान गिस तोला उठाए बा। चल उठ, उठ, चल जल्दी कर, 50 रुपया मन। चल उठ, उठ, उठ। 50 रुपया के सवाल है। ना, हाथ थकाथे तो थोड़ा 100, 200, 400, 500। 50 रुपया मन लिए बहुत है। वही बताओ। तो संगवारी हो, 50 रुपया तुमन ला चाहिए का? मैं नहीं दूंगा। दे देबे। का करना है? रील बना, हाँ, मैं तैयार हो गए हैं, दे। ता रील बनाए ले एक बार बाथरूम थोड़ी साफ करवाबे। क्यों? बाथरूम साफ नहीं करवा, रील बना, चल। चल, चल। त अभी तो मौसम बढ़िया नहीं है संगवारी हो फिलहाल। मस्त है। कैसे मस्त है? चल तो चला। हाँ, त 2 बजे ले सुतत हस। तभी 2 बजे शायद। मतलब अभी 2 बजे से सुबह ले सुतत हस का? ये कह सकत हस, आवा। चला संगवारी में बता अभी धूप है, अतका म बन जाही। ना, फिलहाल मौसम बढ़िया। पापा का करत हवा? पापा भाजी उकात हे। हाँ, का करत हस गा? नहीं? बंद नींदत का संगवारी हो। फिलहाल देखा, मैं बता दूं, बरसात में ना ऐसे होथे, हरा भरा हो जाथे मस्त। देखा हमारे दे बढ़िया, एती ल देखा रे। एती कपड़ा सुखाथे, हाँ। एती। माँ के भुरू काकर ला पहिने बढ़िया दिखत हे। मोरे। एक आपके था। ये बहुत दिन हो गए। पुराना, पुराना जमाना। पुराना जमाना के। लेवा संगवारी हो, रील बना, छत में बनाबो, केती बनाबो? छत में। एती बनाई ना, हरा भरा है। एहू अंग बनाबो छत में अभी। चल ना छत में चलता। चला संगवारी, छत में भी देखात हन। चला। फिलहाल एक ठऊ बात। तुहर कोती संगवारी कोहड़ा फरत हे? हमार कोती दू ठा हमार कोती दू ठा फर गे। मतलब हमार कोती नहीं, हमार घर में दू ठा फर गे। लेवा चला छत चलथन अब। छत ए संगवारी हो हमार है ना, और हमन जात हन। आहा हा। एक जो आ, आ। चल घूम बढ़िया, चल, चल, चल। चल, चल। उड़िया जाते। उड़िया जाते। इनके भाषा वो थोड़ा अलग है। काबर कि मैं ओती राज के हाँ, एमन एती राज के। उड़िया जाते ना, इठी है ना, जैसे तुमन ये बताते एती, एती देख ना, ये चप्पल लगा के यहाँ। चप्पल है चला। अब एला जैसे मान ले, ए मेर हे, अब एला बुलाना है ता। ओला कैसे बुला? हाँ, बुलाना ता बोले। एती आ। ना, अम्मा ल चल बुला। अम्मा, आ तो। ए, असने नहीं गा, ए ठिया, ओ ठिया वाला। ए ठी, ओ ठी। लेवा संगवारी हो, फिलहाल हमन ना वीडियो बनाबो। काला? हमर, ए अम्मा जा, कौन जगह रिस गुलाब लो? एला मोर भैया जगह रिस गा। ए देखा संगवारी, कतका अच्छा गुलाब है। डोला, डोला परा है। वो हवय, ओमे चढ़े शंकर भगवान। का? ए दे, दे का फूल है अम्मा? अभी मस्त फूलत हे झमाझम। ई लमाए? हाँ, वो ई लमाए रथिया काल देखे का रे? हाँ। त ओ काय मतलब ओकर फर अलग दिखत रहिसे। अभी जाने बढ़िया फूल है। ले चला संगवारी, हाँ, रील बनात हन। अउ मैं एक ठो बात बताना चाहत संगवारी हो, आप मन ला, शायद आप मन के गांव में ऐसे होथे कि नहीं, ठीक है? जैसे पानी वक्त गिरथे ना, तो तुरंत चिखला हो जाथे, है ना? पानी के दिन, बरसात के दिन में चिखला हो जाथे। तो हमारे ये जो रोड है ना, ये जो रोड हे, एमा सब बहिर भांट हांग जाथे, मतलब बाथरूम जाथे, सीधा से बोले जाए, हागे जाथे। तो ये रोड ह पूरा चिखला हो गए हे, अउ वो मेर बनाथे मरघट्टी। तो संगवारी हो, जो भी लाश जलही ना, मतलब महाखी नहीं भाई, लेकिन का करही संगवारी हो, हमर गांव के मन पूरा जमीन ला ना कब्जा कर करके रखे, त सरकारी जमीन नहीं मिलत रहिस, त हमर घर के बगल में मतलब ओला करे हे समझा। बाकी लेवा, हैं? कोई बात नहीं गा। हाँ, लेकिन बहुत बढ़िया पुण्य काम है ना वो। पुण्य काम है। संगवारी हो, मैं सुने हों त जो जैसे मरथे हरथे ना आदमी मन, हाँ, हाँ, जो मरथे हरथे ना आदमी मन, तोला का हव, रुक तो, सुन तो भाई के कछु नहीं गलत हो जाई। जा, लेवा संगवारी वीडियो बनात भाई। सुन ना। काय? ई क्षेत्र ले ना है, एदी क्षेत्र ले पानी गिरही कौन से लागत है? बाढ़ ही। आई? बाढ़। तो बाढ़ है, बाढ़ एक एक भरस ले नहीं गिरेगा, धीरे धीरे गिर। संगवारी, हमर गांव के मौसम बहुत खराब होथे। आप मन एतिक बादल ला देख सकत संगवारी हो, पूरा एकदम कोहरा आ गए हे। और यहाँ पे हम लोग कैसे? बहुत करिया, बहुत करिया। वो करिया वाली। तो संगवारी, चल कपड़ा वाला निकालबे, चला। चला, चला। मेरा फैशन खराब हो जाएगा। का खराब है? मेरा फैशन खराब हो जाएगा। तोर फैशन हन, तोर फैशन मा, फैशन में आगी लगे। तोर फैशन में आगी लगाए, वो कीरा परा है, संगवारी हो। मतलब मैं बतात हा, अभी हमन रील बनाए हन, कम से कम काट बनाए? दो ठा। खाओ माँ कसम। क्यों खाऊं? खाओ माँ कसम। नहीं खाऊंगी मैं। चलो उधर कपड़ा को निकालो, ठीक है, मम्मी ने बोला है कपड़ा को निकालने को। चलो, तो चलो, ये जो ब्लॉग है ना संगवारी हो, अभी एंड नहीं करन, बाद में करबो। अगर यहाँ तक अपन आए है ना, तो आप मन ला एक अच्छा संदेश दहा मैं लास्ट में, ठीक है। मैं आप मन ला कहानी सुनाहा, वो भी लास्ट में, ठीक है। बने रहा वीडियो के लास्ट में, जल्दी से लेवा। ए ले आ, आ, आ जा जी। ए दे, चला, आ। ए कोन ए? तेला घल आ गया ले, गुड्डू, रुक, हा, हा। गुड्डू, घर आगे संगवारी हो। ये हमार जो फाटक हे सरकारी वाला है, है ना? लेकिन काम चलाऊ ले, राजा रे, काबर गरवा नहीं आए। वो दे हमार पापा बांधबे गा? गरवा चल दिस। तो हमार मुनिया आ गए हे, जो कि सुबह के निकले रहिस हे। मुनिया के दई है ना, एकर जो बेटी है संगवारी, ये फक फक लाल है, मतलब ओला गोरी भी नहीं कह सकन, नहीं लाल है। तो लेवा संगवारी, हम जात रहेन, अचानक से आइस, लेवा हम सेल्फी लेत नहीं। कहाँ जात हस? संगवारी हो, अब हमन रील बना डारेन, अब हमन जाथन बाजार। बाजार काबर जाथन संगवारी हो, हमार घर साग सालन नहीं और रही नहीं त काला खाबो, है ना? त साग सब्जी लेना जरूरी है। सुन ना। अब गुपचुप बात कुछ नहीं लाना है संगवारी हो, काबर डॉक्टर मना करे है, मोला पता है, डॉक्टर ला मैं पूछ डारे हाँ। सही में देखा संगवारी। क्या बोला तूने? गुपचुप लेके आबे। दे पैसा। दे। कति? अम्मा। वो चिट्ठी ना लेवा संगवारी, हम जात हन डायरेक्ट बाजार और मौसम बहुत ही अच्छा है, वो पानी गिरने वाला है। अब पापा ले एक झन आदमी बुलाए तो ला ओती उतारबो हमन, पापा लेके जात हन। अब सुन ना, वो फोन ला दे दे ना मोला। एक ठौला मोला, जा जल्दी दे। हाँ? हाँ हो। त संगवारी, आप मन थमला देख के आए हे, मोला पता है। अउ यहाँ तक अगर आप मन आए हे, त आप मन ला पूरा क्लियर हो जाही कि ये कहाँ मिले रहिस हे, कैसे का है, ठीक है। मैं एला कुछ सवाल पूछूं, जेकर ये जवाब दिही, ठीक है। तो नीलू, तै कहाँ पढ़े हस? मैं हसौद में पढ़े हूँ। तो मैं तो मालखोदा में पढ़त रहे, ठीक है। तो हमर मिलना कैसे होइस, ये आप मन के सवाल रथे, ठीक है, मैं एला पूछत हूँ। तो तै मोला कैसे जाने? मैं ना तोर वीडियो देखे। हाँ। और तोला मैसेज करे, तोला मिले आए रहे। हाँ, तो ये कब के बात है? ये हाँ, 4 साल पहले। सोचा संगवारी, 4 साल पहले, ठीक है। बाकी 4 साल मायने रखथे, है ना, 4 साल ओकर बाद ये धीरे से वीडियो बनाए बर, मतलब बनाए लगिस धीरे धीरे। ये आप मन के बहुत सारा सवाल रथे। और एक लास्ट सवाल है, ठीक है संगवारी, ओला मैं नेक्स्ट वीडियो में बताहूँ, अगर आप मन के इजाजत रही त या आप मन कमेंट करहा त। वैसे भी वीडियो में ज़्यादा व्यू नहीं आथे, लेकिन दो तीन कमेंट आही, मोला पता है। एक जो अउ आप मन ला कुछ जानना है, ओला आप मन कमेंट करा, ठीक है ना। और जैसे ये ह उहाँ के का बोलथे, हसौद में पढ़त रहिस, मैं मालखोदा में पढ़त रहे, लेकिन हमन के जो मैसेज द्वारा जो चीज होइस हे, ठीक है। बाकी संगवारी हो, आप मन ला अउ अगर जानना है ना, तो आप मन कमेंट करा, बाकी हमन अगले पार्ट में बताबो आप मन ला पक्का, ठीक है भुरू? हाँ। पक्का? पक्का। ले लाइक कमेंट शेयर कर ता। लाइक कमेंट शेयर कर दिहा अउ सब्सक्राइब भी कर दिहा, जेमन करे नहीं होही। लेवा, अउ बेल आइकन ला दबा लेवा संगवारी, काबर कि हमन कभू वीडियो डालबो त आप मन तक पहले नोटिफिकेशन जाए, टंग ले आप मन देखा।